एकरा खातिर तो काम करो, अयोध्या में जाके पुत्रवेष्टि जग करावो। आ जग जब संपन्न हुई तो तारा एगो प्रसाद मिली, हम बताए कह तारे का तारा जा जाके करो जग एगो भाई, राजा जाके करो जग एगो भाई, बेटा खाती जग बारी बार सुनीला न गुरु के बचना, चाहरा तो होई जइया चार गो लाला, अब नहीं हंसी केहू नर नारी, राजा जग करो भारी, राजा जाके करो जग एगो भारी, राजा जाके करो जग एगो भारी। हे अयोध्यापति नरेश महाराज दशरथ एकरा खातिर पुत्रवेष्टि जग कराबो। आ जग जब होई तो हम बताओ तनी का होई। ते बात के तुलसी बाबा लिखले बनी, गुरु वशिष्ठ श्रृंग ऋषि ही बुलावा, अशुभ काम शुभ यज्ञ करावा, तब भक्ति सहित मुनि, भक्ति सहित मुनि आहुत दीन है, अप्रगटे अग्नि चरु करलीन है। जब जग में बसा भई हवन भइल तो हवन कुंड से अग्नि देता हब लेके प्रगट भइनी। हब वही के कहल जाला जाने में चावल रहेला, दूध रहेला, चीनी ना रहेला, वही में चीनी डाल देव तो तस्मई हो जाई, खीर हो जाई, वही में किशमिश काजू डाल देव तो तस्मई हो जाई, करी का मीठा डाल देव तो रसिया हो जाई। अब अग्नि देवता हब लेके प्रगट भइनी। आवे हबी गुरु वशिष्ठ जी कहनी कि राजन ए प्रसाद के ले जा, ए खीर के ले जा, तीनों रानी के जथा जोग बना के पवा दी हो, गुरु के कृपा हुई, तारा 4 गो बेटा हो। राजा लेके चलता रहे प्रसाद के, आ तीनों रानी से कहो तारे का किया बचनी मानवा में कौशल्या सुमित्रा के कही, चौहान भाई तन ध्यान दियो, बड़ भाई हो थोड़ा ध्यान दो। रामचरितमानस का हो मानव रूपी सरोवर हो, इमे स्नान कैला से इस सारा शरीर के पाप गंदगी सब धोआ जाला। अब जाने मानवा में अरे कर तू फिकीरा खीरा खाना, कुशेला कली के महाराज सही कहतानी, ई के दियालो कल के आए है जारे पगली, ई महाराज अयोध्या पति नरेश के वचन सुन, ई अपन गुरु महाराज वशिष्ठ जी देले बानी। अब जानी मानवा में अरे कर तू फिकीरा खीरा खाना, महारानी खीर खा, प्रसाद खा, गुरु महाराज के हो, गुरु के कृपा बिना दुनिया में कुछ ना होला। देखो गुरु के कृपा भइल बा, प्रसाद अपन स्वामी जी देले बानी। अब जानी मानवा कर तू फिकीरा खीरा खाला, महारानी अरे खुल जाई तो कदीर खीरा खाला रानिया, खुल जाई तो कदीर खीरा खाल खाल कौशल्या। अरे सुमित्रा विश्वास कर बना के अयोध्यापति नरेश राजा दशरथ जी प्रसाद के दे रहल बन। ये बात के गिरी जी कहत रहे, महाराज दशरथ जी ना कहले। पहला विजेंद्र बाबा
महारानी अरे खुली जाई तो कदी रखी रखाला रनिया खुली जाई तो कदी रखी रखाला रनिया जथा जोग बना के आ तीनों रानी के प्रसाद के दिहल गई। तीनों रानी वो प्रसाद के पौली हो बाबू हो देखो है गुरु के कृपा कैसन हो हाय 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 हाय। अब तीनों रानी जब प्रसाद के पौली समय के अनुसार 1 महीना बीतल 2 महीना बीतल महीना बीते लागल तब बाबू दिन तागल बड़ी सुंदर हाय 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 पागले नहीं क्या जानत जब जब ये धरती पर अत्याचार होला तब तब वो ईश्वर के अवतार हो तब बाबू रे समय जब आवे लगल नदी तारकेश्वर जी तो देखा एगो सोहर के भाव लागत किया रानी के अपना अपना शरीर का और तीनों रानी ताकतरी मन बड़ी खुश बा अगराइल बड़ी उ ताकतरी उनका का और उ ताकतरी उनका का और देहिया उ बड़खा भड़ मानवा एने ओने चटक मटक का जाए लगा तब महाराज से तीनों रानी कह तरी की सरकार हमने के बुझाता कि गुरु जी के कृपा हो गई बा आय हाय कि हमार मन कर हो राजा कहने की महारानी का मन करता कैसन ताले का अनुमान बा कहता कि का कहीं महाराज मानवा तो कुछ ऐसा बुझाता है गुरु के कृपा एकदम साक्षाते हो गई बा कि हमार मन कर हो कि हमार मन करे खाए के खटाई पिया भावे ना मिठाई पिया हो हमार मन करे खाए के खटाई पिया भावे ना मिठाई पिया हो समय आ जाला तस्लीम जी देखो कैसन समय आ जाला मनवा जाए लगी ठीकरा पर मिठाई नीक ना लगी रानी लोग कहता कि महाराज का कहे दाल रहर देख के दाल रहरी पर आवताओ काई पिया भावे ना मिठाई पिया हो रानी के बात सुन के महाराज अयोध्यापति नरेश राजा दशरथ जी बड़ी प्रसन्न बानी राजा कहले कि रानी बुझाता कि गुरु के कृपा हो गई बाबुआ रे समय आवे लागल बाबू नजदीक आवे लागल चारों भाई राम के जन्म केंगा भइल ई कथा रुआ आगे मिली मानस रूपी सरोवर हो इनमें स्नान ये हमने के तभी संक्षेप में कथा कहतनी ऐसे कि पूरा मानस करुआ सवाद चीख ली ए गंगा में इस सरोवर में स्नान करी मान रूपी शरीर के तारे के बाद तो यही में स्नान करे के पड़ी तब बाबू रे को सोहर के भाव लागल बा बसा भाई संसार में औरत सबसे उत्तम होले ये दुनिया में सबसे उत्तम औरत होले ऐसे भारत में नारी के प्रधानता दिहल गई बा औरत ना रही तो सृष्टि ना भई रही देखो चाहे हमने के माई होके संसार की यानी कोनो नारी होके एक एगो नया जन्म हो जाला जब ये सृष्टि के उदेलित तो तीनों रानी का मन कैसन करता कि घरवा से निकले ली रनिया तो लौटा बिखा रवली हा लौटा बिखा रवली हा ये ललना तीनों रानी के समय आवे लागल करीब आवे लागल
1 मास 2 मास 3 मास 5 मास यानी 9वां मास बीतल। तो देखा बाबू नया जन्म औरत के किंग हो जाला कि घर में से निकाले